जय श्री कृष्णा, राधे राधे। या सीता माता री कहानी कही रू हूँ, आपने अच्छी लागे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करजो, क्योंकि आगे आगे केवा रो मारो हौसलो बढ़ेगा, जरूर आपने करनो पड़ेगा। जदी ये सीता माता री कहानी है, हाँ, जदी ये जो एक डोकरी है, एक बाई है, हाँ, जदी ये जो तुलसा माता, पीपर माता, वड़ माता रो हिचवा रो रोज नेम ले रखियो, जल चढ़ावा जा, भगवान ना दर्शन करवा जा। जदी यूं करता लगा वनो नेम यो, दो ब्राह्मण रोज जिमावा रो नेम यो। जदी ये जो एक दर्शन करवा जाई री, के लाड़ी, हूँ दर्शन करवा जाई रू, वड़ माता, पीपर माता, पतवारी माता हिचवा जाई रू, दर्शन करी ने आऊंगा। जतरे जो तो दो ब्राह्मण ने जिमाई दीजे। जदी ये जो रही गई है बाई तो, जदी वणी बेटा रो पूगी है, जो भोजन वणाई री है, अठी है जो राम, लक्ष्मण, सीता माता फरी रहा है वन में, फरता फरता आया है पीपरा हेठे के माने कोई भोजन करावो, के जदी ये जो पाड़ोसी देखीन बोलिया, के वटे जावो, हामे घर बतायो है, के वो घर है, वटे जावो, वी बाई भोजन जिमावे है। झट वी तो ये जो चार जणा या, राम, लक्ष्मण, सीता माता, हनुमान जी, झट वणी बाई रे बेटा रो गई है हामी, के ओ बाई मारे घरे भोजन जिमो कई? के हाँ माँ जिमा तो पण माँ चार हाँ, तो वा कई बोली कोई नी है, बा घरे आवो। झट वणी तो चारा ने है जो भोजन दौर वणाए जो वणी चारा रो भोजन वणाई दीदो है, चारा ने भोजन जिमाई दीदो है यो। ये कुण या? राम, लक्ष्मण, सीता माता, हनुमान जी चारा ने भोजन जिमायो है। अबे वणी चारा ने भोजन तो जिमाई काढ़ियो है यो। आन वे जावा लगा, वा मन में के ढांकी दो। वणा कई क्यो राम जी के हे जो बर्तन ने पाछा ढांकी दो। अबे वा मन में बोले, कई तो है ही नी, कई ढांकूं। जदी हे, हाँ, जदी तो पाछा भराई गया है, के जदी हे, के हे जो जदी पूछवा लगा के कई बोली रे बहना, के कई नी, वणी मन में बोलियो तो कई क्यो कोई नी, के नी मारा हाउजी रे है, या बात कही रू, के मारा हाउजी रे दो ब्राह्मण जिमावा रो नेम है। हाँ, जो आप चार आई गया, मैं आपने चार ने जिमाई दीदा ना, अबे कई वंच्यो कोई नी, आप कही रहा है जो ढांकी दे, हूँ कई ढांकूं? के हे जो थारा हाउजी ने कीजिए, ए जो दो री जगह चार आया, के राम, लक्ष्मण, अन सीता माता, न हनुमान जी। झट वा तो छोरी है, आज पगा में पड़ी गई के साक साक मारा घरे भगवान आया है, राम, लक्ष्मण, सीता माता, हनुमान पगा में पड़ी गया है। के जदी है जो आपने है जो मारा हाउजी ने दर्शन देना पड़ेगा। के जो नी अबे तो मां जावा, के जो मां पीपल रा नीचे है, आज वटे उबा हाँ, हाउजी आवे तो लेने आई जाजे, तो मां दर्शन दे दांगा। झट वणा हाउजी आया है, झट वी रसोई में देखे कई है तो बर्तन तो सब भरिया रे भरिया पड़िया। काय लाड़ी, ते कई जब ब्राह्मण नी जिमाया? को हाउजी जिमाया। दो री जगह चार जणा आया, चारा ने जिमाया के बर्तन तो भरिया लगा, के मारी बात हुणो, वे कुण आया? राम, लक्ष्मण, सीता माता, हनुमान जी साक साक आया, मने दर्शन दीदा है। आज ओहो, थने तो दर्शन वे गया, मने नी व्या, अबे कई करूं? थारा बा को मारे दर्शन वेता। के ओ हाउजी चालो। झट वी तो पीपरी दौड़ी दौड़ी दो और गई है, पीपरी रे वटे जो चार ही जणा उबा लगा है, झट वटे ओखरी पगा में पड़ी गई कि मारे बेटा रो रा भाग, मने दर्शन विया है। जदी ये जो कोई भी नेम राखो तो दो मनख खा, जटे चार खा, एक वतो खा, कई फरक पड़े नी, पेट में कई, आंख में कई मेल लावो मती। वणी बेटा रो ने दर्शन दीदा, वणी हाउजी ने दर्शन दीदा, वणी नेम राख्यो, सीता माता, राम जी, लक्ष्मण जी, हनुमान जी, वणा ने दर्शन दीदा, वणा ने टूटिया, जसा सक्कर जान ने टूटजो, वणे आवे तो माने टूटजो, अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो, वणा रो खाली घर भंडार भरियो, जसो सब रे भरजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।